संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। अरे कंसू, उठ ना बे, साल के आखिरी दिन हे साले, सुते छत्ते हे एकदम, बस साथ रही जाबे का बे? उठ ना रे। कोन हे? काय बे? चल बे उठ, एकदम गोहिया बरोबर पड़े हस। ले, सुते रहिथस, अतना टाइम होगे। अरे चल ना, उठ ना, काय से पोटार उटार के सुतथस बे, चल ना। ठंडा लागत रहिस यार। सुन ना भाई। चल, चल। आज आखिरी दिन हे ना? हाँ। कल से, मतलब नवा साल से उठबे धन नहीं? उठत हंव, डेली सुबह 5 बजे उठहूं मैं, देख लेबे, नया साल से मैं। अभी बस साल हे, पहली नहा ले, तब कल उठबे। चल, चल, चल। ए नवा साल को ना भाई, जिम जाहूं अउ ये पोठ बॉडी बनाहूं साले ल, देख लेबे। ऐसे का? हाँ। मैं तो बहुत दिन के सोचे हूँ भैया, लेकिन पैसा वैसा नहीं है सारा, जा नहीं पाता। अरे जाबो, मोर करा गल्ला हे, ओला फोड़ के जाबो साले, नवा साल के फिर जाबो। पक्का? बॉडी बनाना हे। पक्का ना? हाँ। फुल एंड फाइनल? एकदम आखिरी। कैसे बे तेहा? का होगे? खाली तें प्लेने प्लेन के पियाथच मोला। ए नवा साल में मोला तें अंग्रेजी के पियाबे। ये नवा साल के त मैं सोचे हूँ एक बात। का? ये दरी ना दारू ल छोड़हूँ साले ला। दारू ल छोड़बे? हाँ। मोर घर छोड़बे? तोर घर नहीं बे, दारू पीना छोड़हूँ मैं। हाँ। अरे साले, दारू पीबे बिना छोड़बे तें? वाह, काहे अतना पीथन, लीवर खराब हो जाथे। मैं छोड़हूँ ये दरी भाई दारू ला। वाह रे भाई। कैसे करना हे बता ना? का के? अबे नवा साल आथे। नवा साल के का दुख ला मैं अपन बताऊं भाई। फिर का होगे बे तोर? अरे ए साल मोर संग बिकट खतरनाक दुर्घटना घटिस भाई। का होइस तेला बता। साले एको ठो टूरी नहीं पटिस भाई, का बताऊं अपन दुख ला तोला। कैसे? का करंव भाई, कोशिश करे हंव। अबे उम्मीद पे दुनिया कायम हे, ढूंढे से भगवान मिल जाथे, तोला एक झन टूरी नहीं मिलिस रे? प्रयास जारी हे, 2019 में घलो करहूं अउ जोड़ा नरियर घलो बद दे हंव मैं तो। मैं ना भाई, चीयर्स। चीयर्स। ए नवा साल के बाद में दारू पीना बंद। सही में? हाँ, काय लीवर खराब होथे, हैं, डौकी लइका के मार खात हंव मैं कुटकुट ले, हैं, पी के जात हंव घर में कुटकुट ले मार खात हंव, साले बिकट दुख हे एकर। तेकर सेती ना ए नवा साल के नवा शुरुआत मैं बंद करहूं दारू ला। एकदम में बंद कर दे? एकदम बंद कर दूं। छूना च नहीं हे मैं। छूना ही नहीं हे, धरव नहीं, सूंघव तक नहीं मैं। हाँ। भाई एक बात बता। हाँ। ते सूंघे ल बंद कर देबे। हाँ। त हमन ला पियाबे धुन नी पियास? अउ घनश्याम भाई, का हाल चाल? ये दे बस एक पेपर में पढ़त रहे यार। पेपर पढ़त रहे, का दे आज खास? ओ कोन कोन नहीं नहाए तेकर लिस्ट आए गा। सही में? हाँ। तोरो नाम थोड़ी आगे? नहीं, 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 मैं का कहिथे, मैं स्नान करता हूँ स्पेशल वाले। अरे, ऐसे का? ऐसे छूथा ना, त्वम स्नानम मम स्नानम कहिथा, ओकर नहाए मोर नहाए एके हो जाथे। अरे दादा। हाँ, अउ सुना। ये दाढ़ी वाड़ी कब बनवाबे? नया साल तो आने वाला है। नया साल के मैं एकदम जबरदस्त प्लान बना के रखे हूँ। का प्लान बनाए? बिजनेस प्लान हे, कोनो बताबे भर झन। नहीं बताओ, ऐसे बताओ। मैं बनूं भाई बहुत बड़े संत। संत? कथावाचक। अरे बाप रे। ओकरे बर तो पढ़ात हंव मैं अतेक दिन ले। तभे कहात हंव मैं। हाँ। हाँ। तो एक बात बता। हाँ। संत बनबे, नाम का रखबे? नामो के मैं सोचे हंव। मोर का नाम हे? घनश्याम मिर्झा। अब का हो जाही? श्री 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 1108 श्री घनश्यामानंद जी महाराज। अरे बाप। हाँ। अउ कोष्टक में फलाहारी लिखाए बर झन भुलाबे। हाँ, बने याद दिलाए, बने याद दिलाए। बिकट पैसा हे, कथा, ये सब ला बाबा बर बिकट चढ़थे। हाँ। अब काय करबे, कतेक रोजी मजूरी करबे, मस्त रखना हे किताब, पढ़ना हे, सुनाना हे, गाना हे, दू चार ठो गाना हे। बस। हो गे? तैं चिरई बन जा राजा, मैं उड़न छछंदा चिरई बन जा। कैसे? अरे, अउ भैया, तैं इहाँ कैसे गा? उसको बोल दे, मोर पैसा लगा, तहन मैं कुछ काय करूँ ना, तहन मैं खुद नहीं जाना। कैसे? मोर पैसा कब देबे? नवा साल में, सबके पैसा नवा साल में दूं भैया, माँ कसम भैया। मैं जेकर करा जात हंव तेकर खाली नवा साल, नवा साल। का रखा है नवा साल में? नवा साल में का, सब टेंशन फ्री कर दूं मैं। कैसे? मैं करूँ ना जी। बता। सरकार सबके कर्जा माफ करत हे। हाँ। तहूँ कर देबे। सुन ना भाई, एक बात बोलंव। हाँ, बता ना। तोर उमर हो गे हे बे, तोर दाढ़ी बाल सब बड़े बड़े हो गे, डोकरा सन हो गे, ते बिहाव कर ले भाई। हाँ। बारात तो जाबो हमन, बारात। हाँ यार, साले टूरी तो पटत नहीं है, कम से कम घर वाले मन दिला दिही ये साल में। बिहाव तो करा देबो। हाँ। तोला कैसना टाइप के टूरी चाहिए, तेला त बता। मोला ना भाई। हाँ। देख, ध्यान देबे, मोला ट्रिपल एस लड़की चाहिए। अबे ट्रिपल एस काय बे? कोन दी ट्रिपल एस काय, बताबे? ट्रिपल एस के मतलब ते नहीं जानस? नहीं जानंव भाई। सुंदर, हाँ। सुशील, हाँ। अउ सेक्सी। भई गे भाई, तोर किस्मत में अइसने टूरी नहीं लिखाय रे। काबर? अइसने तीनों गुण ना एक टूरी में नहीं रहय। ऐसे का? हाँ। तो तीन ठो बिहाव करे ल पड़ही मोला ए साल यार। वाह कसम। कर लेबे। कका। हाँ बेटा। एक एक गुटका जतना तोर दुकान में ना, सबो ब्रांड के एक एक ठो मोला दे दे। सब्बो गुटका ल खा के का करबे जी? वो का हे, आज आखिरी दिन हे। अउ मैं का सोचेंव, नवा साल से ना गुटका खाना बंद। वाह रे तोर नवा साल। काबर, मैं सुने हों, काय कहिथे, वहाँ कैंसर हो जाथे कहिथे दादा। अब नवा साल में का कुछ तो अच्छा करहूँ मैं हा। रुक, देवत हों। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। खा के भैया, गुटखा दे दो गा। कैसे, तहूँ तो बोले रहे कि नवा साल में गुटखा छोड़ देहूँ कहिके। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर।